हाँ, तू यही तरह धर्म कर्म और ईमानदारी के माला जपे में लगल रहबा ता तुहार बेटी के गले में फंदा लगा दे। फंदा नहीं, ऐसा ना करी सर। कूल डाउन डॉक्टर, कूल डाउन। अगर तू ऐसा नहीं खा चाहत ता हम जौन कहे तो के उहे करे के पड़ी। ओ गरीब देव के ब्रेन ट्यूमर के आरोप लगावे के पड़ी। आपन बेटी के जीवन दान खातिर। के हा ऊ अभागा गरीब? दिनेश, का भैया? ये गाड़ी के बना दी हो। ठीक बा भैया, बन जाई। और बाद में ये टोयोटा का भी देख लिया। ठीक बा भैया। हाँ, हम आओ तनी, गैरेज के ध्यान रखिए। ठीक बा। गोरिया चांद के अजोरिया नियर गोर बड़ू हूँ। अरे दोस्त, का भइल? इतना बेचैन काहे बड़ा? तू इधर रहा, हम थोड़ी देर में आओ तनी, ठीक बा? अरे ना जत बड़ा, का भइल? हाँ? अरे जाना, तू जाए जैसे, हमके बहुत जरूरी काम बा। देखा हमार बात माना, तू एक जगह बैठा, हम तनी घूम के आओ तनी, बहुत जरूरी काम बा हमके। जा। अरे जात नहीं खा, का भइल? हाँ? जा। अरे अरे काटा तो, का भइल? बदमाश हो गइल बड़ा तू, बहुत जरूरी काम बा हमके। जा, जाना अभी। काम हो गल साहब। वाह, थैंक यू। ब्रेक तो बढ़िया से छुड़ैला। ला। सलाम साहब। अर्जुन, देव के का भइल? अब वो कैसन बाड़न बाबू? तू चिंता मत करा माई, देव के कुछ नहीं किया भाई, वो ठीक बा। हम बानी ना ओकरा के ठीक करे खातिर। बेटा अर्जुन, देव के एक्सीडेंट कैसे भइल? हमार मोटरसाइकिल के ब्रेक फेल हुए। ब्रेक फेल? कैसे भइल? दुर्घटना का है और कैसे ई बोल के ना होला प्रीति। काहे के जौन सोचल जाला ओकर विपरीत होखेला तो उही के दुर्घटना कहल जाला। मिस्टर अर्जुन, आपके डॉक्टर साहब अंदर बुलावतानी। प्रीति, तू माई के ख्याल रखा, हम अंदर से आवत बनी। का डॉक्टर साहब, का भइल? तू जौन चाहत रहला ऊ पूरा होखे वाला बा। ओकरा सिर से बहुत खून बह चुकल बा, एही से
जिए के संभावना बहुत कम बा। हम ओकरा कितना आसानी से ना मरे देव डॉक्टर। मरल जितना आसान होखेला उससे ज्यादा पल पल तड़पल मुश्किल होला। हम अपन दोस्त के जान यमराज से भी छीन लेवे चाहतानी डॉक्टर। ओकर जान हमार अमानत है डॉक्टर। ऐसन बात है, उनका के बचावे खातिर जल्दी से और नेगेटिव ग्रुप के ब्लड व्यवस्था करे के इंतजाम करी। अर्जुन बाबू, तू ही खून लेके हॉस्पिटल ना जा सकेला, कहे से कि अब देव के मरे के पड़ी और हम तोहरा के रोक के आइल बानी। आज तू तक हमका खुद भगवान भी आके ना रोक सकेलन। रोका इनके। जे निकम्मा और नालायक होखेला ओकरा के हमार अदालत यह सजा देवेला। साला इतना दल बल के साथ आके भी इतना छोटा काम ना कर पाइलस। ए खातिर तोरा के परम धाम पहुंचा दीनी। हम तोहार खातिर का ना कहनी तोरा खातिर इतना दिन रुकनी। आखिर ससुरा सौतेला भाई हवे ना, सौतेला भाई हवे ना तू। माई पूरी दौलत इकलौती तोर नाम कर दिलस भाई। ता तू सारा संपत्ति आपन समझे लगले। हाँ भैया, ई तू का कह रहल भाड़ा? उ संपत्ति तो तोहरो भी हा। भैल ना बा बही। जब ले तू ई पेपर पे साइन ना करबे तब तक उस सारा संपत्ति हमार ना हुई।